राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां तै। स्वागत आपका अपना एक और नया व्लॉग में। टाइम हो लिया था 9, 9:30 बजे का टाइम था। आज आण आले थे म्हारे समधी अर समधण। मैं कहूँ थी ना, हम समधी अर समधण बण गए कोठार बारण खातर। तो फोन आ लिया था, फटाफट आके ना उनती जल्दी जाणा अर आके ना अपने खाणा बणा दे। मैं जरूर आवांगे। तब मन्नै कंघी करण लाग री थी, मन्नै गेट लाग्या थोड़ा गंदा सा, मैं डूंगी एक काम कर दे, मैं थोड़ा सा गेट पर कपड़ा मार दे। कई बार पता है, अपने घर की गंदगी है ना, अपना कोई घर में मेहमान आ जाए ना, जब आपां नै दिख्या करै, आपां नै न्यू दिखदी कोनी। कई बार नोटिस करी है मैंने ये चीज़ बैठे बैठे करदे करदे। मैं डूंगी एक काम कर, जो गीला कपड़ा लेके आया, थोड़ा सा, मतलब, छिट्टे से लाग रहे थे, ज़्यादा गंदा तो कोनी था, पर छिट्टे से लाग रहे थे। कपड़े कापड़े धो के पूरा घर का झाड़ू पोछा करके ना, मैं माँ बेटी चल दिए थे, मतलब हम चारूं, प्रधान जी जा लिया था और मैं, डूगी और डुगू, हम चारूं चले गए थे, 9:30 के करीब थे, क्योंकि उनती जल्दी आएगा ना, जल्दी जाणा था और एक दो जगह पे जाणा था, इस करके ना। मैं बोली, मैं सूट चेंज कर लूँ बेटा, यो पैंट आला है, अरे हम बड़ी पदवी पै के तो अच्छा कोनी लगता। डूगी बोली, ना मम्मी, ऐसा कुछ कोनी, बशर्ते ये है कि अपना तन ढक्या रहना चाहिए। और कांड करण आले तो वा ए बात है, बोल्या के गंदा बोलण आली तो घूंघट में भी बोल जाए, और जिसने नहीं बोलना करना रहंदा, वो मुंह खुला में भी कुछ नहीं बोलदी, उसमें भी रिस्पेक्ट करेगी। या अपना नजरिया है, आपां स्यामी आला का नजरिया तै आपां तैयार कोनी हो, आपां नै के अच्छा लगा, उस तरीके तै तैयार होवांगे। और मम्मी, मेरा मानना तो यो है, मतलब, बंदा कंफर्टेबल होना चाहिए और कुछ, मतलब, दिखना नहीं चाहिए। पैंट पारो, सलवार पारो, लेगिंग पारो, जींस पारो, जो भी है, बोल्या कुछ नहीं मम्मी, एज के हिसाब तै अपना पारणा चाहिए। फिलहाल 5-7 साल भी और तू पैर सकै है। इतनी गंदे मैं भी चढ़ गई, मैं छोरी भी लाग रही, जब कहण तो के दिक्कत सै। सही बात है, अपना तन ढक्या होना चाहिए, पैंट हो या सलवार हो। किसी के ऊपर पैंट सूट करे, किसी के ऊपर सलवार सूट करे। मेरे ज़्यादातर सूट पैंट के ही अच्छे लागे हैं। सलवार के सूट तो जो रेगुलर होया करै ना घर में डालण के, बस वह ज़्यादा पहरया करां। सूट ले लिया था हमने, एक पैंट शर्ट ले ली थी, समधी अर समधन खातर, वो कोठार बारण की रस्म होया करै, जो कोठार बारण खातर आवें थे आज। जाण दे कोई ड्यूटी नहीं होया करती, जाण दे मेरी ड्यूटी होया करै खाणा बनाण की। कई बार तो ऐसा सिस्टम मिला, मन्नै सब्जी कटी कटाई मिल जाए। जब इसकी बुआ होती ना, जब तो काट पीट के सब्जी रेडी रख्या करती, न्यू कहंदी, बस तन्नै चौका चौका लाणा है, मतलब तन्नै तिड़का तिड़का लाणा, बनाणी बनूणी है, काट पीट के ना सारा सौदा तैयार करके रखा करती। लेकिन इब भाई बुआ और ले जाए, बुआ और के जाए पाछै फिर इब न्यू न्यू कह्या करै, छोरियां नै जाए तो रोया करै और क्या तो रोया करै, उन तो बहुत ज़्यादा मिस करै इसकी बुआ और दी। ऐसे मोमेंट पर तो बहुत ज़्यादा न्यू कहेगी, मम्मी बुआ और होंदी तो न्यू कर ले, बुआ और होंदी तो न्यू कर ले। मतलब इसकी बुआ हो रही है ना, इतना डुगी डुगू होण तो किमे भी करण की जरूरत कोनी पड़ी। मैं एक काम कर बेटा, मैं तो बना लूँगी सब्जी और तू अपना जो सैलेड काट दे। मतलब डबल सब्जी बनाने में टाइम भी लाग है भाई, इसमें कोई शक नहीं। एक सब्जी थी मिक्स वेज, मिक्स वेज में थे शिमला मिर्च, गोभी, आलू और भिंडी। मिक्स में तो कितना भी मिक्स कर सको आप, जो अपने पास में सब्जी अवेलेबल है, कितना भी मिक्स कर सको आप। और एक था मटर पनीर, दोनों सब्जी थी। पनीर मंगाया था बाहर तै, घर का पनीर होता तो ज़्यादा बेस्ट रहता, लेकिन ठीक है, जो भी मिल रहा था, अपना तो ऑर्डर बनाने का था। वो जो करा लो आए थे, न्यू कह रहा, आप म्हारे तो सामान ले के दे दो, हमारा तो काम बनाने का है और कुछ नहीं। तो इस करके ना सब्जी सब्जी बना के ना फटाफट समधी समधन म्हारे आ लिए थे। क्लिप हम काटते कोनी, म्हारा तो सिवा सिर्फ हमारा ही फेस रिवील करना हम पसंद करां हम, अदर नहीं, बिल्कुल भी नहीं। तो बात करने का तो हमनै टाइम ही नहीं मिला किसी भी प्रकार का। उस तक बस अपने दो दो प्रकार की सब्जी बनाने में टाइम तो लग रहा, क्यों चूल्हा है ना इतना कम चाल रहा है, इतना कम चाल रहा, फटाफट चाल रहा है नहीं, उसमें तो बार कोनी लगती। लेकिन जो यो है तो थ्री बर्नर का, लेकिन चालण में बहुत ज़्यादा टाइम लाग गया इसमें, इतना जल्दी जल्दी चालता कोनी। मिक्सी हो गई थी खराब, इसे बीच में बैठ के ने एक काम कर, इसका तावड़ी मिक्सी खराब हो गई थी, मैं चल ओड़ा पीस ल्यावां, मतलब डुगू और के घर, यानी म्हारे घर, म्हारा तो कह्या कोनी जांदा, इब्बे बेरा नी कहंदा है। चाहे तो न्यू कह्या करां तेरे काका के घर है, इब लग मतलब न्यू निकले को लागी बच्चां तै भी, जिस तरह ननद के बच्चे हो तो न्यू कह्या करां तेरा मामा के घर आं, अच्छा ननद आ री हो तो उनतै न्यू कह्या करां तेरे भाई के घर आं। जिस तरह मतलब माँ और बोल्या करते नी, बस वा आदत पड़ गई, न्यू कोनी कहने की आदत होई लग भी म्हारा घर न्यू है। अच्छा जेठ के बच्चे हो तो न्यू भाई तेरा काका घर न्यू। ये चीज़ मैंने मतलब मेरी माँ तो कह्या करती म्हारा घर मेरा न्यू, मेरा न्यू। और मैंने मेरी ताई और देखी है, न्यू कह्या करै ना तेरे भाई का न्यू, तेरे काका न्यू, तो वा आदत पड़ रही है हमने भी। मतलब डुगी और घर, मतलब हमारा घर पीस के लेके आई थी। अब पीस के के लेके आई थी, ले पीसण गई तो पता नहीं कि म्हारी मिक्सी के भी के गड़बड़ होई पाई, भगवान जाणे। फिर उल्टा फिर डुगू भेजा, मैं एक काम कर, मिक्सी तेरे ताऊ वाली ठा ल्या। इनका पानी की, लाइट की दिक्कत थी, इन्वर्टर सिटी मार दिया था। इब लाइट की बड़ी किल्लत हो रही है भाई गामां में। देखी होगी आपने, 6:30 बजे लाइट चली जा और शाम ने 6 बजे आवे। इन्वर्टर भी बस न्यू डरदे डरदे, पंखे भी इन्वर्टर पर न्यू डरदे डरदे चलाओ भाई, सारा दिन चलाणा है करणा। बाकी प्रेस तो म्हारी कोनी चाल्या करदी। फिर न्यू पंखे तो, दो पंखे सारा दिन आराम तै काढ दे, और भी इस तरह कपड़े कपड़े सुखाणे करणे हो, ड्रायर भी चला ल्यां। हाँ, बाकी वॉशिंग मशीन तो कोनी चलांदे, ड्रायर चला ल्यां, कपड़े तो वॉश कोनी करदे इस करके नै। आप तै बात करते करते मटर पनीर की सब्जी मेरी बन के नै बिल्कुल रेडी होगी थी। मेहमान तो दो ही, तीन ही थे वैसे, ज़्यादा कोनी थे। फिर भी जिस दिन भी मतलब कोई मेहमान वगैरह आया करे ना, तो म्हारा सारयां का खाणा ओड़े रहा करे। सब्जी का कलर और फ्लेवर देख के आप समझ गए होगे सब्जी कितनी टेस्टी बनी है। और कोई मेरी सब्जी की तारीफ कर दे, ओहो, मैं तो इतनी फोर जाया करूँ, इतनी फोर जाया करूँ, बस अंदर अंदर मेरी खुशी का ठिकाणा नहीं। मैं न्यू तो कह नहीं सकती, हाँ, मैं भी सही बना ली, लेकिन हाँ, मन्ने गर्व है, मैं बहुत अच्छी सब्जी बना ली हूँ। एक नंबर का आदमी कहा करें, हलवाई तै ज़्यादा बेस्ट सब्जी मन्ने बनाणी आवे, और या चीज़ मैं ना चैलेंज दूँ बिल्कुल सबने। मेरे तै भी अच्छी बनाणी आंदी है, कोई बात कोनी। बस मेरा काम तो वो है बेरा कि आइंदा मैं कहणा सरदार, अड़े किसी ने किमे बनाणा कोनी आंदा, इस करके ना बस थोड़ी बहुत एक्टिविटी के साथ में मैं ये चीज़ें कर ली हूँ। और बस यूं ही है, मिक्स वेज में पहला सारी चीज़ फ्राई कर ली थी। और हम सारी सब्जी, मतलब मेहमानां की सब्जी पूरी घी में बनाया करां, कोई ऑयल यूज नहीं करते, बिल्कुल देसी घी में। और उसका देसी घी का तो आपने पता है टेस्ट कितना प्यारा और कितना बेटर टेस्ट है। साथ साथ में डुग्गी भी सीख गई भाई अपना सैलेड काटण खातर। शुरू में तो जो बड़ी प्लेट थी उसमें सारयां की सारयां, फिर न्यू बोले भी बाबू भी अलग बैठेगा, बेटा भी अलग बैठेगा और माँ भी अलग बैठेगी। तो मैं एक काम कर, जो छोटी छोटी प्लेट है ना, मैं वो तीन ले ले, तीन प्लेटां में अलग अलग अपना सैलेड काट दे। किसे लागा आपने अपने व्लॉग, लाइक शेयर कमेंट तो आप करदे ही कोनी, कमेंट करना तो बिल्कुल ही कम कर दिया। जो नेक्स्ट व्लॉग है उसमें देवांगे आपके प्यारे प्यारे कमेंट, जो कमेंट करया करो उसके शॉर्ट आउट, क्योंकि आपके शॉर्ट आउट बिना तो हमारा आपने पता व्लॉग अधूरा है, और व्लॉग अधूरा रहोगा तो फिर हम करांगे, कोई फ़ायदा नहीं। अच्छा, 1 बजे टोर टार के ना उनते अपने मेहमान आ रहे थे, तो आके ना कपड़े हो रहे थे वे कपड़े बस, और तो सारे कपड़े न्यू है वॉशिंग मशीन में धुल जाया करें, लेकिन जो ये आण जाण के सूट रहा करें, पार्टी वेयर सूट लगा लो या वाइट कपड़े ले लो, इनका गैल तो भी हाथां गैल रगड़ा लाणा पड़े, बिना हाथां गैल रगड़ा लाए तो फिर काम खराब हो जाए। इतने महंगे महंगे सूट हैं भाई, इनती बस वॉशिंग मशीन में तो बस दो बार धो यार, फै फै फना फनी। वाइट कपड़्यां का न्यू है, डाल नहीं सकते, क्योंकि इन पर कलर चढ़्या बिना रहता कोनी। दूसरे जो मैले कपड़े हैं उनका कलर पक्का चढ़े चढ़े है। इस करके मैं भी इतना ज़्यादा काम तो है कोनी, बाहर का काम, खेत का काम होवे ना जब, तो ले टाइम कोनी मिलता भी, मशीन में घपोलने ही पड़े, घपोलने ही पड़े सारे के सारे। ये तो मखा खाली पीले टाइम है न्यू करांगे, जो वाइट वाइट कपड़े तो है ना हाथ गैल धो लिया करूँ, ज़्यादातर तो ये हाथ ही धो लिया करूँ, काढ़ा कपड़े साथ ही साथ में धो लिया, क्योंकि बड़े बड़े तो दिन होने लग गए, बड़े बड़े दिनां में चाहे कितना ही काम कर लो। सिलाई का काम तो बहुत सारा पेंडिंग पड़ा, लेकिन के करूँ, सिलाई मशीन कानी देखण ना जी कोनी करता। ब्याह में इतने कपड़े सील लिए, इतने कपड़े सील लिए, ये तो कवर लगा रखा है। डुग्गी तो रोज कह दे, "मम्मी मेरी पैंट शर्ट सील दे, मेरी पैंट शर्ट सील दे।" बस फिर हट्या कोनी जांदा, मन्ने रेस्ट दे थोड़ा सा इतने, फिर तो वाही बात है, फिर कपासा का काम शुरू हो जाएगा अपना, खोदी खादी का और चुगण का तो बहुत टाइम है इब्बे। बाकी तो ट्रैक्टर जिंदाबाद है, उनका लाड़े जाए, फिर भी पाड़े पूड़े तो उनमें भी मारने पड़े। मैं इतना तो अपना जो हाथां की एक्सरसाइज भी हो जाएगी और अपने कपड़े भी कितने क्लीन हो, जितने हाथ ये वाही जगह उस दिन खोदी थी, हम सारे जने आए थे, फिर ये डोल है ना, डुगू ने काढ़ी थी, तो सारी डूंगे मार डोल काढ़ रखी है, टेढ़ी मेढ़ी। भिंडी बोई इसमें प्रधान जी ने, ये तो पछेती लगाई थी वह है, आगे भिंडी है, लेकिन कोई इतना प्रोग्रेस कोनी हो रहा भिंडियां में, नॉर्मल ही है। देख, इस तरीके से थोड़ी बहुत लग रही है। और करा साफ सफाई। इस तरीके ते अड़े फैल रहा गंद जमा। वो करखी दिन तो अड़े की साफ सफाई भी लग रहा था करण। ते जो साफ सफाई ना तो ढंग से करी भाई तेरे पापा ने ना। अरे तोड़ जाओगे रे पैर के नहीं, मैं क्या करूँ? ऐसे बड़े भिखारी है, हमारे पास चप्पल नहीं है, सिर्फ दो जोड़ी है। इसे तो मैं पारूंगी, चाहे बंदो पारेगी। हमें तो आंडण आए, हमारा तो आंडणा लिख रखा है, बोल के करना है। आ तेरे पर ले ले डंडे, ले ले डंडे, तेरे पर कुटवावांगे। हैं? यो है, इसकी माँ तो बेरा पट देगा। चालू कर दिए। हाँ। आज लेके ना डंडा, आज इसने कुट्टण खातर आई हूँ। ये बात होगी, के तो जुड़या करे तो कुआड़ा दे। ले भाई की थी, इसने के पूछा है? खा ले नीम। दे तो कुआड़ा का गता। आज इसने कुट्टण खातर आई हूँ। ये बात होगी। के तो जुड़या करे तो कुआड़ा दे। ले भाई की थी, इसने के पूछा है? खा ले नीम। दे तो कुआड़ा का गता, कातर नहीं बैठ धंधा हो जाए। हैं? तेरी माँ कहा? मेरी माँ एक तो माँ है। एक पचास माँ किसका है? हमारा एक भी कोनी, बोल। हैं? तो गाली दी, माँ तो मरे भाई है। फिर मरी तो मैं तो बिना, नहीं, मैं खाने में तैयार हूँ, तो झूठ नहीं बोलता हो जे। बता, मेरी माँ का नहीं मिले। मारे तेरी माँ तो मरनी है, तेरी मरी होएगा, के लग रहा है? क्या तो कोनी बिगड़ता, ला बोल, अगला दिन मारी माँ खाता, तो मारे कुआड़ मुंद का जाओ, मुंद का धंधा कर। अगले मेन गेट हम भी बंद करके जावा। आगे तो सोचा नहीं बाहर निकलने की, मारा तो रस्सा भी गुम हो जो। कल एक पानी की पीपी लेके हटते एक लुगाई, उसकी पानी की पीपी नहीं बोली, आई पानी की पीपी तो गई, मैं बिक्कू ले गया, इस बिना कोई ले गया। कह ले। अपना भाई दिया। अरे, तो उसकी ऐसो की बुकी है, पानी की पीपी ले कोई दिया अगले ने। कांटा का जोड़ा मारा, वो लो कोई दिया बड़े देसी। यो बंदा नहीं सुधरेगा, बड़ा ही नालायक बच्चा है ये। हम सुधारने की कोशिश तो करते हैं, लेकिन ये सुधरता नहीं। उम्मीद है कि ये समझ जाए, नहीं तो ये डंडे इसके लिए तैयार है। इसके पिछवाड़े को सेक दिया जाएगा, बंदर के जैसे लाल कर दिया जाएगा इसका पिछवाड़ा, ये डंडे के साथ में। हाँ, लको रखी थी। तो जी यो था एक मजाक और फन, इसतै ज्यादा कुछ नहीं था। यो देवर लाग गया, इस करके ने यो भी मने बेरा नी के के गए जाओ है। इस करके चल माँ, आ तो ऑन कैमरा तेरा गैल फन करांगे, जिस तरह तो ऑफ कैमरा करा, मैं ऑन कैमरा करके दिखाऊंगी। शाम का टाइम हो रहा था, मैं भरोटा गेड़न खातर आई थी और चुटकी बेरा सेरा का क्या खैड़ मारा थी, न्यू को थी भीतर चाल, भीतर चाल, मतलब टाइम हो रहा था 6:30, 6:45 बजे का टाइम हो रहा था। बस न्यू को थी, न्यू के बेरा बेचारा यो भी बन रहा है, बेरा है जे इसने मतलब बाहर जाना होगा नहीं, जे मैं तो होगी मेरा टक्कर मारन लग जी, न्यू कहेगी, "चल बाहर चल, बाहर लेके चल मन्ने।" अच्छा, जद बाहर ते भीतर जाना होगा, जद भी न्यू टक्कर मारन लग जी, न्यू कहेगी, "मन्ने लेके चल, मन्ने लेके चल।" मतलब या है अपनी चुटकी की एक्टिविटी। फिर आपने मैं किचन में दिख गई होगी। यो था नेक्स्ट डे। नेक्स्ट डे जो हमारी छोटी समधन थी ना, वह आने वाली थी। कोठार भरण की रस्म आपने बेरा है, गामा में कोठार भरण खातर आया करे। पहला तो सुसरे आया करदी, भाई इब सासुआं ती बुलाण लागी, क्योंकि कोई भी चीज़ ना जोड़े तो और भी ज़्यादा बढ़िया लाग्या करे। तो ये जो मेहमान थे, वह लेट आने वाले थे, क्योंकि दो तीन जगह इनकी और भी जाना था और इनका मतलब गाम भी दूर है, इस करके ना। तो आ गया था इसकी ताई का फोन, न्यू बोली, "आज अपने पहला सब्जी सुब्जी बनाए थे और काम बाद में देखां, क्योंकि सब्जी बनाए पाछे ना, फिर रोटी बनाने में, हलवा बनाने में तो टाइम ही कितना लग है, ज़्यादा टाइम तो इसी में लग है, क्योंकि ये ना पेशेंस की चीज़ें हुए हैं, इनमें टाइम देना पड़ा है, टाइम देवा है ना, जब ये अच्छी बन जाए।" और अपने तो बटेऊआं के धोरै, समधियां के धोरै, समधना धोरै इतने तारीफ के पुल बंध रहे हैं, इतने तारीफ के पुल बंध रहे हैं, लोग देख देख के जल रहे हैं, हाँ, हाँ, हाँ। और अपने बस एक बार तारीफ कर देनी, फिर तो नहीं सोचा उससे भी डबल टेस्टी बनावां, कुछ तो अलग उसमें डालांगे करांगे, मतलब अलग ही मज़े हैं। तो ये सब था मजाक। किसे लगा अपने व्लॉग, लाइक शेयर कमेंट। बाय।